बहुत अलग आधार पर इस ऐतिहासिक विदेशी इनके साथ साथ श्री अनिल माली जी, मुखिया रामनगर पंचायत के, इनके साथ साथ श्री विक्रम दुबे जी, मुखिया मौलेश्वर पंचायत के, साथ ही साथ मैं परिचय प्राप्त करेंगे श्री चेतन मुर्मू जी, अध्यक्ष किसान मोर्चा के। साथ ही साथ हमारे कमेटी के अध्यक्ष महोदय, प्रशासक महोदय के साथ साथ हमारे कमेटी के टीम भी मैदान में प्रवेश करता हुआ। सबसे पहले हमारे आगे समय पर टीम के परिचय प्राप्त करें और धीरे धीरे हमारे किंग किसान मोर्चा टीम के परिचय प्राप्त करते हुए निश्चित तौर पर दोनों टीम के खिलाड़ी अपने आप को बहुत ही भाग्यशाली महसूस करें कि इतना महान हस्ती के सामने परिचय देने का अवसर मिलेंगे। মাঠের পূর্ব প্রান্তে আরকে সেনা ক্লাব খেলোয়াড় আর মাঠের পশ্চিম প্রান্তে কিং কিষাণ মোর্চা। আরকে সেনা ক্লাব টিমের ভাগ থেকে চলতে পারবে সবচেয়ে বেশি। মেন ডিফেন্ডারে মৌসুম, রাইট ডিফেন্ডারে প্রকাশ, লেফট ডিফেন্ডারে আরমান সোরেন, হাফ লাইনে দুর্গা টুডু, सुरेश सोरेन और सबसे बड़े टीम के साथी। थर्ड लाइन में राहुल मुर्मू जैसे 9 नंबर पर जा रहे हैं और 7 नंबर जैसे राजेश मार्डी। किंग किसान मोर्चा टीम के नंबर 2 पर मेन डिफेंडर दुमन सिंह, मोहम्मद सिंह, एक सबसे बड़े डिफेंडर आसान। जो मेन डिफेंडर दुमन सिंह, किंग किसान की टीम, लेफ्ट डिफेंडर श्याम टुडू और राइट डिफेंडर लक्ष्मण कुमार, बहुत ही धमाल के लिए हम लोग बराबर मालिक इनके पांव बजा रहे हैं, इनके साथ साथ साधु मालिक। इसी खेल के अंदर रणजीत दो गोल आगे है और फिर एक की टीम आगे की तरफ है और यहाँ जितनी भी कमेटी के साथ साथ काम में आप ऐसे ही गिरे रहिएगा, गिरे का भी हो जाएगी।